हिरा भरी कोठडी दमे दमेती खोल। अब जेर जेर कोठडी खोल रे महाराज। अन अब आती आंग भजने सुरुवात वेरी। अब म जना केतो भजन परभाती वेनी, भजन सांज वेनी, भजन होत दोपेर। हा। काई केतो? हा। भजन सांज वेनी, भजन परभाती वेनी, भजन होत दोपेर। दोपेर। आपणे दोपेर अंदर कर दियो तो भजन काई कर रे साहब? हा, हा। म केरो तो दळिया घोटन खावा जको ठीक। हा। म क्यो अब दन सक रात है वात जर न कर दियो तो आपण कर रे साहब काई? काई रे? दन केन केन कर? रात केन कत? मार पॉइंट म के जाऊं छू, जमेनी खेळ केन। हा, हा। दन केन कत अन रात केन कत? हा नी। आपणे कन चंद्र आणि सूर्य दी नाडी छ महाराज। वाह। आपणे कन चंद्र आणि सूर्य दी नाडी छ। दी नाडी छ। आणि ओर माई सुषुम्ना छ। छ। तीनी नाडी माई तीन देवता छ। हा। ओर माई ती सूर्य नाडी। वाह। उजवो सोर सूर्य आणि डावो सोर चंद्र। चंद्र। जेर सोर जसो चालू आहे, वसो टाइम रच। वाह, वाह। सांज प्रभाती अवस्था केला मग तीन, ये जीवनेरी अवस्था तीन वार। हा। मार पॉइंट म खोल जाओ, जोने नाही नी। हा, हा। आणि वात यांग देख्या काई काई छ लोक। म तो केनी भांड्यालो कोनी। हा, हा। म राजू महाराज। म मारू नी, म ज्यादा झडपू छू फक्त। झडपणो वेगळो न मारणो वेगळो। मारणो वेगळो, झडपणो वेगळो। झडपणो म्हणजे मारी याडी पनवाळी जाती ती आणि पनवाळी। हा। कशान तटी बांधे। हा। हनु पनवाळीन पकडलं। हा। आवडा गोटी गोरा लेल। लेल। आणि हनु झडपोर काटा काटा। फक्त काटा काटा झडपेर काम करायेर, मैर काटा आपण काढेरच। हा। तो विषय असो रा। वा। जेन फूल केरे छा आपण। हा। देवींच्या लागेवाळो फूल जेन गेंदारो फूल कछ। हा। लियायो रा, फूल गेंदारो फूल लियायो। हा। हा, ठीक छ, धन्यवाद। फूल गेंदारो कुण लायो? हा, हा। पाची पांडव देख रे होई। फूल बी लावतो, शेत लावतो। हा। हा। काई के? काई? पाच पांडवे पैकी अर्जुन बलवान है, तुम्हारा धनुर्विद्या होती ओर कना। हा। पण मग तू जाय तो भस्करम काई पडो छ। हा। खरी राशे सामू जावा। हा। हो न काई के? काई केला? खर रास छोड दिने, मला भस्का सामू जायर छ। हा। तो जे टाइमेन। हा। पाच पांडवे माहिती धनुर्धर विद्या अर्जुन रा, अन वो अर्जुनेन केला गे। केला। देवी जान प्रार्थना कीदी पाच पांडवेर माई, जन अर्जुने सामू धर्मराजा दिटो केला गो, लाय तो केला गो, अर्जुन लाय। लाय। तो माला मझेरी रंगाई। म फूल लादू छू। कुई काय वेणी पण फूल लादू छू, कत वेतो जको देखू छू। हा। पण मारे वातेरो विश्लेषण वेई चाय मला। वेई चाय। वन मस्त वच, म भांडरो कोनी किंवा गाळी देरो कोनी। बरोबर। पण संत महात्मा केला गे। केला। भजन करणे अंगळवाणी, नरका जाणे चुके ना। चुके ना। तो संत महात्मा केला गे। उ गेंदारो फूल ले सारू अर्जुन दारो मारा सारी जंगल झाडी, प्रत्येक प्रत्येक बाग बगीचा दिटो। दिटो, दिटो। पण मालम छे तो लावो फूल। हा। मालम छे महाराज। हा। शेवटे ना विचार करा। कोनी फुलेरो। हा। जर आपण विचार करो की रो, अब केला जीवन रकाडतानी काई केला आपण संप जाऊ। हा। मर जाऊ। हा। आणि अग्नी छेता ना महाराज मंत्रेती, हा। अग्नी छेता देई। हा। भगवान विचार कीनो। अर्जुन दिवाने होता। भजन म्हणजे वचकारो छे महाराज। वचका। भजन नचकारो छे, म्हणजे आपा भेवलेस महाराज। हा। वचकाशी नचकाशी भजन छे। हा। कसं ही महाराज रे। हा। जर महाराज ते छोडतो तो म्हणजे आबा छोडेन लागो। कार रे? छोडतो तो। हा, छोडू लागो। पण मन वाटेन लागो। हा। ते छोडू लागस नाही गो। हा। पण संत महात्मा के लागे। हा। पण वो टाइम अर्जुन विचार केलो, महाराज जीव देना कोण केला, फुल लागे काय करेल? हा। मन लावा जर नाही तो जीव देना कोण। हा। जर वो अंगारे माईती भगवान कृष्ण प्रगट वेगो आणि अर्जुनेन वात केला, अर्जुनेन वात। फुला फेरे पाथरे। अर्जुन धनुष्य बाण लगा दिनो महाराज, अस विद्या केला वो कृष्ण भगवान। आणि पाताळे माईती, शेषेरे माईती, ओर सोबत एक फुल बी लायो महाराज, उलपीना शेषेर मस्तके माईती, आणि उलपी नामेर ओर आज बी अर्जुनेर एक उलपी नामेर जे नागकन्या छ, ओर सोबत आपण पाताळेती जातानी फुल लायो, फुला। विहार अंग खूप काही मोठ कथा छ। ऊ विषय न जाता, म्हणजे एक विषय केलं हमारा राभानी, सर। सर? हा, गणेश महाराज। सर केलं? सर, मास्तर। मास्तर आहे, सर। हे, ओके। एक मास्तर महाराज। हा। असो हुशार मास्तर। हा। भांडो पण मी एक वात करू तुम्ही। एक मास्तर। हा। खेडा गामे माई शाळा। शाळा। खेडा गामे शाळा। हा। मास्तर काय कर? काय करावं? विद्यार्थी केलं, देखो विद्यार्थी। हा। ढोल गाडी जर दकाई। दकाई। तो मन जागृत करणा करू गेला। वटाणा करू। पण वर एकच काय करून जाताना शाळा माई। हा। पुरे कपडा वतार नाकन, वतारतानी सो जाव। दोपेर वेळा। दोपेर टाइम। हा। खेडा गामेर शाळा, कोण लक्ष द्यावं? हा। अब आपले घरी तांडेर नाही मास्तर, पुरे कोण ध्यान करू म्हणा? कोण ध्यान देत? पण सो जाव मास्तर। हा। पुरे कपडा वतार सो जाव मास्तर। हा। एकदम वो गाडी आई महाराज तपासे सारू। हा। जेन काही शिक्षण अधिकारी, हाऊ गाडी ढोल आवगी, पण कुंडकुंडान चान्सच मळो कोनी, जातानी मास्तरेन वठाडे। गप्पो गाडी आवगी। गप्पो गाडी आवगी। हा। सीटावर लाईन बेस गे। हा। मास्तरेन, गुरुजी दिटोच कोनी वा। दिटो कोनी। पण अतरा वात किलो माता गुरुजी हुशारी किलो। हा। वो शिक्षण अधिकारी खिडकी माईन देख रे मास्तर गुरुजी कु शिकारो। कु शिकारो। पण साहेब गुरुजीन कपडा घालायला वेळ मळी कोनी महाराज। मळी कोनी कपडा। गुरुजी काय केलं? हा। वो गाडो। विद्यार्थी देख रे। ह्याला दंड म्हणता। ह्याला दंड म्हणता। ह्याला छाती म्हणता। ह्याला छाती म्हणता। ह्याला मनगट म्हणता। ह्याला पिंढरी म्हणता। पिंढरी। हानू केलं शिक्षण अधिकारी खिडकी माईन देख रे महाराज। हा। जर शिक्षण अधिकारी, अरे बाप रे केला, अबे ताई गुरुजी मास्तर दिटो केला। दिटो। पण असो शिकावं मास्तर केला, मग असंच दिटो केला। असंच दिटो। एक पगार बढावं लागत का गुरुजी? आज हातेम छ महाराज। हा। Engineer, collector, doctor, ये घडायरो गुरुजी हातेर माई छ। हातेम, हातेम। आणि आपण काय करायचा? काय करायचं? वचनत पद केगो। हा। एक गाय चुकली तानी वरल्या राणी, ती गायीचा गोरा मन पाहून वरच्या वरच पिसा दे पाणी। हाऊ गावडी म केगो आणि मन विचारले गावडी। केई केई वाते, केई आहे नी? गावडी म्हणजे 17वी छ। हा। जेन पडजीभ कजगो। करतानी भजन काई कच? काई केला गो? बोल, त्रिकुंड जे छ आपणो श्रीहट्ट, गोलाठ, औटपीठ आणि शस्त्रद। वा। त्रिकुंटेर माई वो छोरीरो ठिकाण छ करन मेरू पर्वता समान तिला पाठ बेसाया, आकाशाची बुरुज केली अंग घासाया। आकाश म्हणजे ताळो। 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 अन हाई मेरुदंड छी, मेरुदंड। दंड। आतेती उच्च तीन शिखर छ। तो ऊ बाई श्रृंगार करन, ओ हंगोळीन बेटी, हंगोळीन। पॉइंट संपलो। गुरुजी विचारते नी पॉइंट की भाई, ई पॉइंट काई छ की छोरी कुण छ, श्रृंगार करन बेटी छ। चंद्र सूर्य म्हणजे दोई आकी, सात सागर म्हणजे सप्त धातू। असो ई छोरी श्रृंगार करेवा। 9 लक्ष तारांगण, म्हणजे आपणेर माई 9 लक्ष तारांगण छ। वतरात कोनी ब्रह्म विष्णु महेश आणि वेणू कुंडाळी म्हणजे इडा पिंगळा आणि सुषुम्ना। अकार ब्रह्मा, उकार विष्णु, मकार महादेव। वा। हे तिन्ही नाडीवर मुळेपर्यंत चालत करन मुळेर माई गुंडाळी, मुळेर माई। तो अतरा विषय म्हणजे जमच है तमारो ना केवाळो तू। छोरी कुणस? छोरी ऊच। एर पर जर दुसर छोरी वे तो कोत? को? अन जर न के? के? पच? पच काय घेवो? तो आभाली खूप काही भजन वियो। वियो। और नंतर फूल तो आवो नी महाराज। पाताळेती फूल आयो, तमार हसाबेती फूल लगायो, वो लगा। पण पाताळेती फूल आयो, जेन पाताळ नगरी कछ, जेन शेषशाही, जेन सर्प कछ, जनावर कछ, ओ येरे माथे माईती लायो, माथे माईती लायो। असा विषय आते चाली रा, पण विषय मारो एक रा, की जन काई कियो मा गावडी कुणस वेती। हा। गावडी कुणस वेती? कुणस वेती? जे महादेव शिखरेर उपर गावडी छ, हा। हाऊ गावडी कुणस? गाय शंभूच्या शिखरी, तीन ताल शिंगावरी, लिंगे फुटली शरीरी, माळा घातल्या त्या योग्यानी, हाऊ गावडी नाळीच महाराज। गावडी काई एक येती काई सेवा भाया? एक 3755 गावडी येती सेवा भाया। वेती। तीन गावडी आपणेन कळरी कोनी। महादेव शिखरेर गावडी वेती, कुणस वेती? पेर सारू भजन काई, भजन काई। सप्त पाताळाच्या त्रिगंगा वाहे निळी, त्यामध्ये खेळे मासा, माशा तोंडी एक ससा, तो ससा गिळिला मुंगीने, ससा गिळिला मुंगीने। केवळ ती गंगा हे वतार। पॉइंट मारे भी ध्यान दो। महाराज काई क्यो, सीतार याडी बापेर सासुर नाम काई? ससुरे नाम। सासू ससुरे नाम। के? रामे। सीतार याडी बापेर नाम। सीतार याडी बापेर नाम। हा। आणि सीतार सासू ससर कोण? सीतार याडी बापेर नाम। सीतार सासू ससर। सीतार सासू ससर काय मालूम चाहिए? हा, रामेर सासू ससर वो विषय वेगो। पण जे सीता कच महाराज, चार युगेम चार अवतार छो। सीतार जन्म असो छ, सीतार याडीरोई नाम के जाऊ आणि बापेरोई नाम के जाऊ। पण ई वात अस, जे पेलो अवतार जे सीतार वेतो, ओर नाम वेतो वेदवती। वेदवती सतयुगेर माई वेदेर उच्चार करो, ओर मुंडे माईती जन्मीती महाराज, वेदेर उच्चार करो तो ओ ऋषीर नाम छ, ओ ऋषीर नाम छ, तो ओर मुंडे माईती जन्मी, ओरे नंतर ऊज सीता अंग जन्मे नाही महाराज। पण ओर नाम छ, ओर याडीर नाम के जाऊ। अबे ताणी कोईच के कोनी महाराज, लबाड कोनी केरो, पण आज के जाऊ। वय गुजराती केरे कुत्रे महाराज। बोल। शेवटेन केतू नी। सीतार याडी बापेरो नाम केतू, पण शेवटेन कूचू का? तमेन कूचू म शेवटेन, आजे ताणी के कोणती, पण सीतार जन्म ओर याडी नाम छ। हा, मंदोदरी तो वरच, मंदोदरी छे, मंदोदरी परल वात छ, अन वोई बी आत वत वात कोनी, वात पुराणेर माई छ महाराज, आत वत वात छेनी, पुराणेर माई छ। तो वो सीतार याडी बाप, तो असे प्रकारेरो की सीता ढेर केरे छा आपण, पण सीता एक आदिमाया शक्ती छ, सीता म्हणजे काही बारकी छेनी, सीता ही आदिमाया शक्ती छ। अन ओर जन्म एक दी तीन जाग हेमेलो छ, पण बुडकाती केते केते जर लाये, पण एक जाग मंदोदरी के मेले छे महाराज। मग सीता रावणेर छेनी, पण मंदोदरी उदरेर माई जन्मेन आमेली छे एकी जाग। जन्म काय केतो? मंदोदरी। मंदोदरी पेटेम जन्मेन आमेली छे एकी जाग। एक रावण पूर्ण ओ अद्भुत रामायणेर माई। तो से ऋषी कनती कर गोळा करतो तो, म्हणजे वसुली करतो तो, अन ऊ सेरो थेंब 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 लोई घड्यार माई साटव, अन वो गलती जको ऊ लोई मंदोदरी पील दी एकदम। ऋषेर ताबे पील दी बजवून गर्भ रेवो, अन रावण असे these लोक येते महाराज निस्थानो आलडाय, तो गर्भपात हे जावतो तो। एक रावण आणि दुसरो वाली। तो रावणेन बोलाताणी ओरो गर्भपात, पेल स्त्रीवर हत्या केली, तो मंदोदरी पाडी दी महाराज, पेल छोरी। तो ऊ मंदोदरी एक होत याडी, पण मंदोदरीरे अंग सुद्धा सीतार याडी छ। वा। हाई मंदोदरी छ, मंदोदरी अंग सुद्धा सीता जन्मेन आई, जन्मेन आई। तो अशा प्रकारे ओरो खेळ असो। खेळ। तो ये रावणेर न केता दुसरे रावणेर माई तमेन सीतार याडी बाप कतेती जन्म आयो। मन यूट्यूब दे मेलो जो सीता सीता केरो तो सीता केरी बेटी छ। सीता याडी बापे सारू, याडी बापे सारू। तो मन विशेष आध्यात्मिक ज्ञान म्हणजे आत्मज्ञान पावे आपणासी आपण, तया नाव ज्ञान करता। तीन आपले तीन गंगा महाराज, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना। पण यापेक्षा इडा, पिंगळा आणि सुषुम्ना येरपेक्षा आपले माई आद नाडी छ महाराज। वा। वो आद नाडी दोई महाराज हेन नाम केले की आद नाडी छ कोण। आणि वो आद नाडी जर कळगी वरोज आध्यात्मिक अनुभव छ। जर वो आद नाडी आपले कन छ महाराज, महाराज जर कोईतरी भजन लेले ते लारे आळी सामसुम छ, आंगेर आळी सामसुम छ। डॉक्टर साहेब। अरे तिन्ही बी आळी सामसुम छ, आणि चौथी आळी भजन वेरो, भजन वेरो। विचार करो, विचार। जर विषय वेगो हाडका, 365 हाडका निसता केतु आव। पण 306 हाडका केतु आव, पण कत कत जमो केतु आय काय? मग जोडतो लारो तो हाडका। 206, 206। 206। पण म हाडका जोडतो लारो तो मातेरो सवा हातेरो चार कानेन, दी तीन नाकेन, हनु जोडतो जोडतो लारो तो हांग जोडो नी तम, भरती करो नी। अते ताई जोड नाके, वती आंगे भरती तम करो, तमाल। आणि त्यात केव करो ना, हाडका सेनच मालम, के मालम, बापू तमेन मालम छी। ये शरीरेर माई हाडका विज्ञानेर वेगळो आणि ग्रंथेर वेगळो छ। एक ठिकाणी 362वी हाडका के मेले छ। 362 के मेले छ। वैज्ञानिक दृष्टीती 206 हाडका के मेले छ। पण तम जोडन दकाळो नी। कसं मोगम वाते केलं? हा? हा? मोगम जमेनी, मोगम। पण तीन हाडका तिन्ही सामसुम छ, पण आद नाडी कोणास वात की चाय के? बोलो, नाम चावच, नाम। महाराज। प्रश्न ध्यान देन सांभळा, पूरो कोनी हेवाळो। सप्त पाताळाच्या तीरी गंगा वाहे निळी, त्यामध्ये खेळे मासा, माशा तोंडी एक ससा, तो ससा गिळिला मुंगीने। दोन तोंडे सहा परा, आकाशाचा खाय चारा, वसती असे निरंजनी, तुका लागे तिच्या चरणी। हाई ये पदेर अर्थ काई, जो पदे सहित भजन लेणो महाराज, मन लांडे भजन लेर सवय छे। प्रमाण रे, प्रमाण। रे।